आप मन ला दिखात हूँ अंदर के माहौल। अब भैया तो आ गए, अभी थोड़ा देर में आही हो ना, बात कर रहे थे। चल तो आ जा। हाँ, तो चलो संगवारी हो, हमन आ गए हैं मनोज वर्मा कृत पिक्चर सुकवा के ग्रैंड मीटअप में संगवारी हो। तो मैं आप मन ला दिखात हूँ अंदर के माहौल। चल आ जा भैया। संगवारी हो, तो आज हमर साथ है छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार मन कुरैशी जी। तो हमन मन कुरैशी जी से जानना चाहते हैं संगवारी हो, पिक्चर ला कैसे टाइप से आप मन सेलेक्ट करो और स्टोरी आप ला कैसे पसंद है? देखो, मनोज भैया के जब फोन आथे ना, तो सिलेक्शन खतम हो जाथे। अच्छा, बिल्कुल। काबर कि वो ऐसे डायरेक्टर है कि कोई आलतू फालतू फिल्म नहीं बनाही। आप मन, ओला नेशनल अवार्ड मिले भाई। जी। छत्तीसगढ़ में पहला नेशनल अवार्ड अगर कोई डायरेक्टर ला मिले तो मनोज वर्मा जी ला मिले है। अब वो आदमी 4 साल के बाद कोई फिल्म बनाथे तो ऐसे ऐसे फिल्म बनाही नहीं। अगर ओखर फोन आ गे उस फिल्म बर, तो आपके सिलेक्शन वहीं खतम हो जाथे, है ना? तो गजब के कहानी है, गजब के कॉन्सेप्ट है, गजब के गाना मन है और फिल्म 10 जनवरी को लगने वाला है। तो जैसे कि हमारे डायरेक्टर महोदय बोले, इसके पिक्चर में डरवाही कम, हंसाही ज्यादा घात पर। एकदम, एकदम सही है। मतलब जो भी परेत परेतिन मन अपन बात जो बोलत हे ना, जी। वो ऐसे डरा डरा के बात नहीं करत हे ओमन। ओमन हंसा हंसा के अपन बात करत हे, अपन तकलीफ बतात हे, अपन पीड़ा बतात हे, और वही देखे में लोगन मन ला मजा ही। तो अउ हमर ग्राहक है, मतलब हमर दर्शक मन जानना चाहत हे कि आप मन के मोर छइहां भुइयां के बाद अउ कौन कौन से पिक्चर आने वाला है? ये आपकी यूनिक सवाल है, कोई नहीं पूछे आप। मोर छइहां भुइयां 3 में हूँ मैं, हाँ, और अभी सुकवा आथे, जी। ओकर बाद एक फिल्म है, गड़वा बाजा संग बर बिहाव, जी। एन माही फिल्म से प्रोडक्शन के फिल्म है, जी, जी। वो है। ओकर बाद है जान लेबे का करके एक फिल्म है, आलेख चौधरी जो सतीश भैया के असिस्टेंट रहिस हे, जी, जी। ओकर फिल्म करत हूँ मैं, जान लेबे का, ओमे मोर साथ दीक्षा है। जी। और अभी तीन फिल्म है, ओकर बाद एक फिल्म है, ओकर नाम जो अभी हमन रखे नहीं है। जी। जी। तो लगातार आप मन ला फिल्म देखे बर मिलही। ये पिक्चर है, यही साल है कि अगले साल है, जतना बता? यही साल तो लग गिस भाई, अब ये जनवरी है यार। अरे, वो बोला, तीन पिक्चर बता आप मन। वो तीन पिक्चर जो है वो अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, जो हमर रिलीज के जो समय होथे, जी। वो समय वो सब फिल्म ही। अभी ये जनवरी में आथे, ओकर बाद में अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर, ये 6 महीना में तीन फिल्म करीब 6 महीना में तीन पिक्चर आही। देखे बर मिलही जी। तो ये साल में अउ एक दो ठो अउ आए का आसार है, इसे बोला था आप मन। नहीं, फिर वो जो भी बनाओ, फिर वो अगले साल आही, 2026 में ही। अगर आप मन के थोड़े सीजी ब्लॉग्स, सीजी ब्लॉग्स चैनल मन छत्तीसगढ़िया कलाकार, छत्तीसगढ़ी जो कंटेंट है, ओला बगराए फैलाए में बहुत हेल्प करथे। और हम सब ला चाहिए कि ऐसे चैनल ला सपोर्ट करे, काबर कि देखो, यही मन बताथे तो खबर आप मन तक पहुंच पाथे। हमन हर बार लाइव आके तो आप मन ला नहीं बता सकन, तो जो चैनल है ओला आप मन लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, जतका हो सके ओतका मया दुलार बनाए रखो। जब पहली बता रहे हो कि तीन चार पिक्चर आथे आप मन किसी के, तीन चार पिक्चर तो अभी आप मन गिना दो। देखो, मोर पास अगर यहाँ पर 20 फिल्म बनथे छत्तीसगढ़ में, तो मोर पास कम से कम 15 फिल्म आथे। जी। 15 फिल्म की स्टोरी मोर पास से होके गुजरथे। हाँ, मतलब आप वो 15 फिल्म में, नहीं, सुपरस्टार के बात नहीं, एक्चुअल में परिचय संबंध इतना अच्छा है प्रोड्यूसर डायरेक्टर मन के साथ में। देखो, मैं का रहिथों, मैं फिल्म में एक्टिंग करथों ना, जी। ओकर बाद जनरल लाइफ में एक्टिंग नहीं करों मैं। मैं बहुत कैजुअल रहिथों, बहुत सामान्य रहना पसंद है मोला। मोर डायरेक्टर प्रोड्यूसर के साथ डायरेक्ट बात होथे, मोर कोई मैनेजर नहीं है जो मोर फोन उठाए और बोले कि सर से बात कराता हूँ, मोर कोई ये चोचला नहीं है। जी, जी। तो मोर साथ जो इनडायरेक्ट आप सही बात हो। मोर से डायरेक्टर मन के एकदम डायरेक्ट कनेक्शन है, क्लोज। एकदम क्लोज। हाँ। तो अपन जब भी कोई फिल्म बनाथे तो काफी मतलब पूछ जरूर लेथे या बताथे जरूर, या ये भी बताथे कि भाई ये फिल्म में हमन बनात हन, लेना चाहत रहे, लेकिन ये कॉन्सेप्ट के हिसाब से नहीं जमत हे। हाँ, ये पर मोर पास खबर जरूर आथे ये चीज पर। तो मैं बहुत लकी हूँ कि यहाँ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन के मोला इतना मया, इतना प्यार दुलार मिलथे। ये भी तो बहुत इंपॉर्टेंट है ना। बिल्कुल। तो करके मोला तीन से चार फिल्म करना पड़थे, वरना मैं चाहता हूँ कि मैं तो दो ही फिल्म करों साल के, एक ही फिल्म करों साल के। लेकिन का होथे कि मोला भी सब ला लेके चलना है और सबसे घनिष्ठता इतना है कि मैं कोई ला मना भी नहीं कर पाऊँ और मोला चार पांच फिल्म छांटना ही पड़थे। तो आप मन हमर दर्शक मन से कुछ कहना चाहत हो? देखो भाई, अभी तो मोर जबान पे और रात को सोथों तो सपना में भी यही बोलथों कि फिल्म 10 तारीख को आत हे सुकवा, और आप मन ला जाके थिएटर्स में जरूर देखना है। बहुत मेहनत से फिल्म बनाथन, बहुत मेहनत लगथे फिल्म बनाए में। जब अपन फिल्म में वीएफएक्स के इतना उपयोग होए कि शायद आज तक कुछ छत्तीसगढ़ी फिल्म में वीएफएक्स अलग से एक दुनिया बनाए गए हैं। जी। मतलब भूत प्रेत के जो दुनिया, अलग से दुनिया ही बनाए गए ओखर मन के। वो वीएफएक्स में, मतलब जितना फिल्म शूट करे में हमारा तकलीफ होइस, उतना ही ज्यादा वीएफएक्स क्रिएट करे में भी दिक्कत होए। पूरा टीम जो भी है, टेक्निकल टीम है, जो करथे आपके, हाँ, गजब के काम करे और आप मतलब वीएफएक्स देखे में भी मजा आही फिल्म के। 10 तारीख को फिल्म लगाथे भाई। तो मोचे CG blogs, CG blogs channel मन छत्तीसगढ़िया कलाकार, छत्तीसगढ़ी जो कंटेंट है ओला बगराए फैलाए में बहुत हेल्प करथे। और हम सब ला चाहिए कि ऐसे चैनल ला सपोर्ट करे, काबर कि देखो, यही मन बताथे तो खबर आप मन तक पहुंच पाथे। हमन हर बार लाइव आके तो आप मन ला नहीं बता सकन, तो जो चैनल है ओला आप मन लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, जतका हो सके ओतका मया दुलार बनाए रखो। जय जोहार छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।